सिंध जे भलोड़ ऐं बहितरीन शाइर साईं अयूब खोसे जो बहितरीन नज़म तव्हांजे नाम। प्रीं जी पार हवा। असांजे प्यार जी कथा टुटल कंहिं तार जी सदा। असांजे प्यार जी कथा टुटल कंहिं तार जी सदा। अवां जी चाह में मिठा असांखे मोट में मिलिया। बाहर जा गुलाब के अवां जा चार ख्वाब के ज़माना थिया उहे अखियूं वरी न किथ सुम्ही सघियूं। अञा बि राति जी परी खणी कंहिं यादि जी भरी। अञा बि राति जी परी खणी कंहिं यादि जी भरी। जॾहिं बि थी वरी अचे तॾहिं थी दिलि चरी थिए सवेई। दर्द था वरनि असांजा नेण था ॿरनि। प्रीं जी पार हवा ॿुधा कजे बि छा। ॿुधा कजे बि छा। जॾहिं बि राति जे समय थकलड़ी चांदनी हुजे का छेर किथ वजी पवे ऐं निंड भी भॼी पवे ऐं चूर चंड जो बदन के सार खे वठी अचे। जॾहिं न को सुम्ही सघे ॿुधा कजे बि छा। असांजे प्यार जी कथा उदास छोकिरी जियां मंदर जी मूर्ति अॻियां अखियुनि खे पूरियो ईअं दुआ पई ॼण घुरे अञा। असांजे प्यार जी कथा उदास छोकिरी जियां मंदर जी मूर्ति अॻियां अखियुनि खे पूरियो ईअं दुआ पई ॼण घुरे अञा। मगर उहा ई माठ आ ॾींहंनि जी आस पास में जलियो अञा जले। ॾींहंनि जे आस पास में जलियो अञा जले। ॿरियो अञा ॿरे। असांजे प्यार जी कथा टुटल कंहिं तार जी सदा।